पविंदई साबरी किज को कापड़न सी रूह रचंदी रज पेर तनी जा पूज मत सिक्की सनासन के आजाने जो बैत त आया अंगण अज अजीब सजन करे सतारी अजीबन आए अहमद जय थी बेहद बहारी खुशू मुखे खोड़ छू ऐ हर तरफ गुल गुलजारी आहे रात कारी पर थी चांडरान भैया चांडियो चए भली आयो भला पिणी लुत्फ कयव लख मुबारक हो मलूक ते जिन पखन खोले पख हुया साजा कोझा कख इन सजन खणी सुरहा कया पर भली आए भला पिणी अंगण अज अजीब भला भाल भलायूं हीणन साण हबीब असा मथा अहमद चए तुंजा कुर्ब करीब वो असी घोट गरीब आहिन तुजू चंगायूं चांडियो चए चांडिया भली आए भला पिणी हेडा कुर्ब करे सवा आहा का सजन मुजी साय तकीन सरे सिक में हिन सरवर जी बिगुजी दिल करे पिणी थियो न परे सजन न सूमरे का पर भली आए भला पिणी सजन घर सादे आहिन तुंजा अहमद चए मो खणाई मादे हेडा दी हलियो वे तू कुर्ब भरिया कादे वो जानब रही जादे आ ओढ चंगाई चांडियो चए चांडिया नावती त भली आए भला पिणी सजन लथई सार दुखी दिल जी वहां के पिणी हुई पुकार त कर हजी बंदे अंगण ते पे वेठो गणिया वार सिकायल हन सरवर के हुई तनंदर में तार वो दिल पर कराई दीदार सदा बुधी सूमरे पर भली आए भला पिणी मुंह पे मिठा मनठार सवागतम नमस्के थी आए निर्वार बखैर रागले पाराए गुलन जहार सत बिस्मिल्लाह सुहन सातो सिंगार जी आया नु जानब हुई तन अंदर में तार वेलकम वारसतो लथी सिकाइल जी सार खुशामदीद खैर सा दिल पर कराई दीदार वशत के वेह तपरी कयूं प्यार बखैरत भलो थियो सजन आही सरकार खैरी आई खैर कयो राज रब सतार आलन सालन अहमद चए थिया कुर्ब करार वो तू जानी आए यार अज चंगायूं थियूं चांडियो चए चांडिया साहब हेड़ू सूरतूं हेड़ा मेहमान भावे यासीन का मोकलाए हलन हथ बदा बदा बधी अर्ज पियो करेन त तरस पवी जे तरस पवई कर तरस सजा एक रात तर एक मिनट आंदई एक मिनट वेदई एक मिनट मिटल कुछ बोल तब पिछे वल न मिलूं मत वल न खिलूं हुन यार सजन पहर तब बेदम कद बेदम मिटती गुदम सनम सारी सार तला कर करम सजन दिल नरम सजन रख भरम सजन कर प्यार मिटल मिठा तट मुखियार नमक रुखियार नमक लुकमा नलुट कर पाह सजन निगाह नगा कुछ गुजर गया कुछ गुजर वसी कुछ गुजरने दे ओ चांडिया कुछ सादी बतसा उस्ताद बुखारी दाह गई त तकड़ा आई तकड़ा वेंदई केदम दिल पर टिक दम दम नाल गुजर वेसी पर चार पहरता टिक चई पहरा विचू चाहन ढाबे जुम्मा छंछर टिक हफ्ते महीने खान भरी सी साल सरासर टिक साल पे सोना सिक न लसी जेतई जीवा तेतई टिक मर भी वन्या उस्ताद बुखारी ताई महशर टिक मथो वरी दादन फकीर दाह गई फकीर चयो त दिलदार बिना धार गुजारे न सगा तो दिल तन्हाई में पांजी दुतारे न सगा तो जा पाण वन्या जा का मुजा मेड़ सजण दे या राय पांजी एक जात बिहारे न सगा तो रंग यार जखरन में भरल आहे गजब जो नजर विच नजरन में निहारे न सगा तो भौंके पे भली मूते कुत्तो यार जे दर्जो हथ पांजो अदब का ओलारे न सगा तो महफिल में नाराज न थे को खुदारा पीते कप पाण पांजो संभारे न सगा तो मदहोश जी हालत में ए दादना मैं याद सनम जी विसारे न सगा तो सुमरा जनन मोकलाए महबूब हलियो त पुठिया तालबुल मौला दाह गई केड़ी दाह कई तथी कयामत तदही जननी पुठ पिजन हुज्जत नहली हथन जी हुत पुजन छजो पेरन जोर नहलियो ज़बान जो हुत चुरन छजो चपन हितकन वदा हीला कया हुत लोद कई लुड़कन बाई बिल्कुल बंद थी हुत सदकया सदकन तालब मौला तलब खां थे मेड़ कई मिलथन वो आखिर लेट उछंगारन गली वरी वराय सवातता बाऊ बशीर जने मोटाई न
त फ़क़ीर अर्ज़ कयो त ॾियनि दिलि चाहे दुखी दिलि खे दिलदार हुजनि अहिड़ा हुजनि लहनि संभार सूरनि में यकीननि यार हुजनि अहिड़ा हुजनि हीअं जी हिमायत कनि खणनि जे ॿार कोयलनि जा ख़िदमतगार से सजनि किरदार हुजनि अहिड़ा हुजनि सफ़ा सुरहण सगूंजे मेड़े मुखनि मां ख़ुशबू मुंहिंजनि थमाक रतलाही गुल गुलदार हुजनि अहिड़ा हुजनि वसीअर वार काराहू तराज़िया दिलबर जा पिया तुरनि चोॾह चेहरे ते चिमकार हुजनि अहिड़ा हुजनि ढगनि ऐं ढोरनि जे सौदे ते वते उत त छा थी पियो ये बि दिलि वठे बि दिलि वापार हुजनि अहिड़ा हुजनि सुबुह सां नेर नेराने अजीबनि जे अखियुनि साम्हूं हुजे बसि दीद दीदुनि में दीदार हुजनि त अहिड़ा हुजनि उस्ताद बशीर सुबुह सां नेर नेराने पर फ़क़ीर चए थो त सुबुह सां सैर ते सुहिणो सुबुह सां सैर ते सुहिणो सनम सरकार निकितो आहे करण कुस्तन साज़ीअ लाइ सजाए सिंगार निकितो आहे फुरींदो लख दिलियूं दिलबर अहिड़ो दिलदार निकितो आहे दीदू यार दुनालियूं ॿई खणी हथियार निकितो आहे थींदा खम खोड़ आशिक अॼु करण शिकार निकितो आहे दीदार जो हू यार बस सफ़ा थी तयार निकितो आहे लतीफ़ जॾहिं तयार थियो त पुछियसि त काॾे तयार थियो आहे चई त हुन कावड़जी पियुसि चए पुछो मैं काॾे तयारी थी इन ते बि रुसण तुंहिंजो ऐं बदन में बाहि बारी थी इन ते बि रुसण तुंहिंजो ख़ासि आहे ख़वाश मुंहिंजी हुजा नौकर कठे तोसां कहिड़ो ई बार बारी थी इन ते बि रुसण तुंहिंजो अॻे बि अर्ज़ मुंहिंजे ते कई जज़्बात ही तो जानी चए मैं सूरत ही प्यारी थी इन ते बि रुसण तुंहिंजो निहारी शोख नज़रनि सां चयो जेकी चपनि मतो कई ते ॾाढी दिलि ॾुखारी थी इन ते बि रुसण तुंहिंजो न की तूं हिते हूंदे न की दुनिया अंदरि दीदार चए मैं हयाती हितूं धारी थई इन ते बि रुसण तुंहिंजो अखियुनि क्या वार तीरनि जा तभी तोखे ख़बर नाहे अखियुनि क्या वार तीरनि जा तभी तोखे ख़बर नाहे टोड़िया मड़का तो मीरनि जा तभी तोखे ख़बर नाहे कई धड़ धार था अॼु तुंहिंजे दीदुनि दुनालियुनि सां लथा पे सिर सफ़ीरनि जा तभी तोखे ख़बर नाहे कहिड़ा ई खोड़ कैफ़िन सां कुझु कैदी कया तोई नथा ज़ामिन असीरनि जा तभी तोखे ख़बर नाहे मरन जेकी जिल तोला दुआन में भी दुखियूं दाहूं पिन्या पे दरहू पीरन जा तभी तोखे ख़बर नाहे इन्हनि आहन इलाहन जो थिए शल दाद ए दीदार वॾा फटका फ़क़ीरनि जा तभी तोखे ख़बर नाहे तभी तोखे ख़बर नाहे पर दिल भर पियो दीद खणी मुंहिंजो अंदर थे पियो अध कारियूं कैफियूं कर खणनि ये वासीकनि खां वध मारण लाइ मुश्ताक जी का हो तरक़ियां हद तूं सुरकी करी सद आमूल मरण मलूक चई अरे छो त तूं सजण तूं सोहणो तूं सजण तूं सोहणो तो ते नंगी आहिन नंग तर अव्हांजे दादला के लखे मीर मलंग त माण्हनि वाता मलूक चए ॿिया अहिड़ा उधम अंग त कोन ईंदो कमज़ोर ॾे ॿिया ॾाइण हणनि डंग अजीब मुंहिंजे अंगण ते तो रंगीअ लाता रंग काथे पिरी पलंग काथे घर ग़रीब जो तूं सजण तूं सुहिणो तूं सूंह भरियो सुल्तान अजीब अव्हांजे अखियुनि न ॾियूं पिया झुकनि जोधा जूं जवान बसी हुस्न हबीब तुंहिंजो जा हज़ारे हैरान अजीब नण पढ़े ते कई लाइक लखे सान सदा बुद्धि सरवर जी तुम बदिनो मान आणे पाण स्टेज ते कराई पंहिंजो बात बयान वो हबीब आया हैरान त कुर्ब किने सां के कई तूं सजण तूं सोहणो तुझ छप्पर अखियूं शींह मारा कन मलूक चए जीअं माथर वसन मींह भञी उजा भोर कया नाज़ुक तुंहिंजे नीह पोइ ॾुखिया सुखिया ॾींह रोंदो वतां रूह में सजण तूं सुहिणो तूं बरहक तूं बाला खणी नेण खुमार मां तूं नाज़ कही निराला तुम्हारी मुख मलूक ते यादना तोरे आला या भली खणन भाला आ तुझे अखिन को तो आम के तू सजण तू सोहणो तू सजण तू सोहणो मां वापस कीअं वञा मिड़ई ॾोह मलूक चए माथो मुहब मञा तर अव्हांजे खां दादला आ भेरो कीअं भञा आहे आस अञा त कंदे गौर गरीब जी पर हल पाण हबीब दे चुरी वठ चारो करका मेड़ मलूक ते साथ विठी वठी सारो आडो भी अजीब जे करगिची में गारो पाणे पर प्रिय सा तवरुड़ी वारो को मौत रत मथा मारो मथा मिलन री मरी वनी पर हल पाण हबीब दे नीहा तोड़े रात सुबह सांझी असर आधी बिना हुजे प्रभात हरदम रख हबीब जी तन अंदर में तात सिंगार पढ़ सजन जो या पढ़ भी तू नात सारा कंदे सैयद जी तदादर दीदी दात अहमद तुझी अजीब सली कंदा सकरात वो सिद्दक सा पढ़ सलवात त थियन चंगायूं चांडियो चए चांडिया मुंह जा खुदा
मुंहिंजा ख़ुदा नट जाहिल खे पक पीर करी त करे तूं सघी तूं तख़्त धणी कंहिं ताजदार खे फ़क़ीर करी त करे तूं सघी तूं वाट विंदड़ लावार सके जे वज़ीर करी त करे तूं सघी तूं ठाठ सुनी कहिड़ो लूह खे लखमीर करी त करे तूं सघी तूं दरियाह वॾो हिकु कतरे मां अक्सीर करी त करे तूं सघी तूं समुंड सॼो अगरि माख मिसल खंड खीर करी त करे तूं सघी तूं अॼु मुंहिंजी ही सारी संगत जे अमीर करी त करे तूं सघी महिमान मलूक जे घरड़े में मोहम्मद मीर करी त करे तो तू मुंहिंजा खुदा तू मुंहिंजा खुदा के नंढड़े खे ताजदार करी त करे तो सघी आ वक्त वाली माहे लका बेहार करी त करे तो सघी तू प्यार ॾई कंहिं पेनुअ खे बगदार करी त करे तो सघी सखी दाता कंहिं आबिद खे लाचार करी त करे तो सघी तू नूर ॾई नाबीन अंधो निर्वार करी त करे तो सघी वैरान ज़मी चौधार चमन गुलजार करी त करे तो सघी ही शहर मुंहिंजा सारी दुनिया अंदर इज़हार करी त करे तो सघी मेहमान मलूक जे घरड़े में जे सरदार करी त करे थो सघी उस्ताद बशीर चांडियो चढ़ियो तो थोड़ो वञे न कुछ फासायूं भला चांडिया केॾी सीधो केतिरो आवाम वेठो आहे तूं त मूंखे लही ॾे नाम वॾो अल्लाह कयो आहे आम वॾो हा साईं मां बि चवां थो त लही ॾे तूं नाम वॾो वो अर्ज़ छो त सानो आहे माड़ो वॾो सानो आहे माड़ो वॾो चमजो आहे नाड़ो वॾो बकीअ जो आहे भाड़ो वॾो पंहिंजो आहे पाड़ो वॾो रईस आहे राड़ो वॾो खटे खां आ फाड़ो वॾो दरियाह में आहे चाढ़ वॾो वाह आहे जाड़ो वॾो ओ सुमरा जरजो अथी जाम वॾो पर सैना बि लही ॾे नाम वॾो पो नारो आहे ढोरो वॾो साईं नारो आहे ढोरो वॾो मिठाणनि खां आ मोरो वॾो ॼामो आहे शोरो वॾो दुबई जो आहे दौरो वॾो दोस्त जो आहे थोरो वॾो मंझि चङो चौरो वॾो हुके खां आ कौरो वॾो कोन्हे कोई काम वॾो पर सैना बि लही ॾे नाम वॾो पो चङा चवनि चेट वॾो भले घर जो सेट वॾो पंध में राकेट वॾो पोले जो पाकेट वॾो महांगो ॾिसो मेट वॾो समुंड जो आहे बेट वॾो पंहिंजो आहे पेट वॾो तंहिंखे मिले ताम वॾो पर सैना बि लही ॾे नाम वॾो पो लोहो आहे नार वॾो मच्छीअ लाइ ॼार वॾो सोनो सजण हार वॾो मुंहिंजो मखण यार वॾो पाण कंदो आहे प्यार वॾो बड़बड़ लाइ भोतार वॾो संगत खे ॾे सलाम वॾो सैना बि लही ॾे नाम वॾो वो सुमरा बुद्ध पानी जो आ पेर वॾो बाग जो आ सैर वॾो ठिग खां आ ढेर वॾो गजो वारो घेर वॾो बघड़ खां आ शेर वॾो मुल्ला खे आ मेर वॾो कोन मञींदो केर वॾो खुदा कंदो खैर वॾो पहतो आ पैगाम हा साईं पर अञा बि लही ॾे नाम वॾो वो बुद्ध सुमरा मालिक थई मेहरबान वॾो मालिक आ मेहरबान वॾो अब्बासी रख अरकान वॾो दाता दीदो दान वॾो कंबर आदरबान वॾो शेर खुदा जो शान वॾो फैज़ भरियो फुरकान वॾो अल्लाह कयो एहसान वॾो अथई मीर मोहम्मद क़याम वॾो सुमरा वरी न पुछजा नाम वॾो वरी न पुछजा नाम वॾो अबा अब्दुल लतीफ जेड़ी करनी तेड़ी भरणी घणा लही दे गंज वॾा साईं पुछांस न बरो चाहिए थे उते जो ते पलांदो चांडिया अर्ध बुद्ध ते तो हाकिमाना टोड़ा वड्डा असा कथे घोड़ा वड्डा बुतन कोन बोड़ा वड्डा ताजी थे टोड़ा वड्डा पंथ ले थे घोड़ा वड्डा हारियल थे जोड़ा वड्डा पोखल थे लोढ़ा वड्डा लोरला थे थोड़ा वड्डा ये सोना अथई संज वड्डा पर अन्या भी लही दे गंज वॾा अर्चो तन जा आहन दाना वड्डा सुरा आहन धाना वड्डा भाग्यन जाती भाणा वड्डा दुध ले से बाणा वड्डा मखण जाती चाणा वड्डा माशको जाती माणा वड्डा चोर ले थे थाना वड्डा चाकी ले थे घाणा वड्डा राणा न दे रंज अन्या भी लही दे गंज वॾा अलाए सुघड़ मुंहिंजा सारा वॾा मुंहिंजा साईं हिन पर मां न मञा पक्को कुरानी आहे साईं हे सुगड़ मुंहिंजा सारा वॾा पत्थर ते हिन पारा वॾा बाज भरिया ॿारा वॾा झार जेपी झारा वॾा सभिनि खां ते खारा वॾा फ़कीराना ढारा वॾा वकरतन जा वारा वॾा मोर मिठू हंज वॾा अन्या भी लही दे गंज वॾा भला चांडिया ॿुधां हे कादर जा कुल कलाम वॾा मौला वारा नाम वॾा मदीने जा ॼाम वॾा उम्मत लाइ हकाम वॾा मलूक जा सलाम वॾा पांधी जा पैगाम वॾा त तिरवाए जाम वॾा हसन हुसैन इमाम वॾा ये पाक अथई पंज वॾा वरी करे न पुछां गंज वॾा बरोज पाण खे विढ़ाईंदा महिरबानी करे तव्हां वियो कुझु करे चो न खपे ॿुधो भली भली हा इहो ख़्यालु कयो मां वेठो आहियां मां ख़बर आहे न हे